सब्सक्राइब कीजिए बादशाह इंटरटेनमेंट चैनल को और दबाइए घंटी को ताकि कोई भी नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंचे। बोले बोले बाबा बैजनाथ की पारे शादी कइल छूट देखा बाबा जल ढारी कइसे पर शादी कइल छूट बाबा जल ढारी कैसे पार शादी गइल छूट हो ए भाटा बाबा जल ढारी कैसे पार शादी गइल छूट हो सीढ़ी चढ़े में गोड़ फूटल बा सीढ़ी चढ़े में गोड़ फूटल बा अब होई गइल दुख हो ए भट्टा बाबा जल ढारी कैसे पर शादी गइल छूट हो ए भट्टा बाबा जल ढारी कैसे पर शादी गइल छूट हो सीढ़ी चढ़े में गोड़ फूटल बा सीढ़ी चढ़े में गोड़ फूटल बा अब होई गइल दुख हो ए भट्टा बाबा जल ढारी कैसे पर शादी गइल छूट हो भगवती पोखर भिराहा भगवती पोखर भिराहा चढ़ल सवानावा लागी न मानावा कैसे कही हो गोड़बा फूटल घाव न छूटल कैसे कही हो ढाड़ता लोगवा जलवा कैसे ढाड़ी हो हाँ ढाड़ी हो चढ़ल सवानावा लागी न मानावा कैसे कही हो गोड़बा फूटल घाव न छूटल कैसे रही हो साथी संघाती के गइल साथ छूटल हो हाँ छूटल हो हाँ छूटल हो लोग बड़ी आवता जल बड़ी ढारता कैसे के ढारे में हो भाटा बाबा जल ढारी कैसे पार शादी गइल छूट हो ए भाटा बाबा जल ढारी कैसे पार शादी गइल छूट हो भगवती पोखर भिराहा भगवती पोखर भिराहा भगवती पोखर भिराहा भगवती पोखर भिराहा गिरुआ कलर के कपड़ा पहनले भिन्न पाली हो चल लेके ढरले बा भाटा के दुआरी हो ढाड़ता लोगवा जलवा कैसे ढाड़ी हो हाँ ढाड़ी हो गेरुआ कलर के कपड़ा पहनले भिन्ने पाली हो जल लेके ढरले बा भाटा के दुआरी हो साथी संघाती के गइल साथ छूटल हो हाँ छूटल हो हाँ छूटल हो साथ गइल छूट बिमलेश बढ़ गइल दू कितना संभारी हो भाटा बाबा जल ढारी कैसे पार शादी गइल छूट हो
बाबा जल ढारी कैसे पार